ओम श्री ललिता सहस्रनामावली। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमहाराज्ञै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमत्सिंहासनेश्वर्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं चिदग्निकुण्डसम्भूतायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं देवकार्यसमुज्जतायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं उज्जद्भानुसहस्राभायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं चतुर्बाहुसमन्वितायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं रागस्वरूपपाशाढ्यायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वलायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं मनोरूपेक्षुकोदण्डायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं पञ्चतन्मात्रसायकायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं निजारुणप्रभापूरमज्जद्ब्रह्माण्डमण्डलायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं चम्पकाशोकपुन्नागसौगन्धिकलसत्कचायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कुरुविन्दमणिश्रेणीकनत्कोटीरमण्डितायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अष्टमीचन्द्रविभ्राजदलिकस्थलशोभितायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं मुखचन्द्रकलङ्काभमृगनाभिविशेषकायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं वदनस्मरमाङ्गल्यगृहतोरणचिल्लिकायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं वक्त्रलक्ष्मीपरिवाहचलन्मीनाभलोचनायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं नवचम्पकपुष्पाभनासादण्डविराजितायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ताराकान्तितिरस्कारी नासाभरणभासुरायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कदम्बमञ्जरीक्लुप्तकर्णपूरमनोहरायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ताटङ्कयुगलीभूततपनोडुपमण्डलायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं पद्मरागशिलादर्शपरिभाविकपोलभुवे नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं नवविद्रुमबिम्बश्रीन्यक्कारिरदनच्छदायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शुद्धविद्याङ्कुराकारद्विजपङ्क्तिद्वयोज्ज्वलायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कर्पूरवीटिकामोदसमाकर्षद्दिगन्तरायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं निजसल्लापमाधुर्यविनिर्भस्थितकच्छप्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं मन्दस्मितप्रभापूरमज्जत्कामेशमानसायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अनाकलितसादृश्यचुबुकश्रीविराजितायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं
कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कनकाङ्गदकेयूरकमनीय भुजान्वितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रत्नग्रैवेयचिन्ताकलोलमुक्ताफलान्वितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरप्रेमरत्नमणिप्रतिपनस्तन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नाभ्यालवालरोमालीलताफलकुचद्वयै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लक्ष्यरोमलतादारता समुन्नेयमज्जमायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्तनभारदलन्मज्जपट्टबन्धवलित्रयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अरुणारुणकौस्तुम्भवस्त्रभास्वत्कटितट्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रत्नकिङ्किणिकारम्यरसनादामभूषितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेशज्ञातसौभाग्यमार्दवोरुद्वयान्वितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं माणिक्यमकुटाकारजानुद्वय विराजितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं इन्द्रगोपपरिक्षिप्तस्मरतूनाभजङ्गिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गूढगुल्फायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कूर्मपृष्ठजयिष्णुप्रपदान्वितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नकदीदिति सञ्चन्नमज्जनतमोगुणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पदद्वयप्रभाजालपराकृतसरोरुहायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सिञ्जानमणिमञ्जीरमण्डितश्रीपदाम्बुजायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मरालीमन्दगमनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालावण्यसेवदये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वारुणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनवज्जाङ्ग्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाभरणभूषितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिवकामेश्वराङ्कस्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिवायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वाधीनवल्लभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुमेरुमध्यशृङ्गस्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमन्नगरनायिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चिन्तामणिगृहान्तस्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पञ्चब्रह्मासनस्थितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महापद्माटवीसंस्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कदम्बवनवासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुधासागरमध्यस्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामाक्ष्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं कामदायिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवर्षिगणसङ्गात स्तूयमानात्मवैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं बण्डासुरवधोज्जुक्तशक्तिसेना समन्वितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सम्पत्करी समारूढ सिन्दूरव्रज सेवितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अश्वारूढाधिष्ठिताश्वकोटिकोटिभिरावृतायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चक्रराजरथारूढ सर्वायुधपरिष्कृतायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गेयचक्ररथारूढ मन्त्रिणी परिसेवितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गिरिचक्ररथारूढ दण्डनाद पुरस्कृतायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ज्वालामालिनि क्लुप्तवह्नि प्राकारमज्जगायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं बण्डसैन्यवधोज्जुक्तशक्तिविक्रमहर्षितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्यापराक्रमाटोपनिरीक्षण समुत्सुकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं बण्डपुत्रवधोज्जुक्तबालाविक्रम नन्दितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मन्त्रिण्यम्बा विरचितविषङ्गवदतोषितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं विशुक्रप्राणहरणवाराही वीर्यनन्दितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरमुखालोककल्पित श्रीगणेश्वरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महागणेशनिर्भिन्न विघ्नयन्त्रप्रहर्षितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं बण्डासुरेन्द्रनिर्मुक्त शस्त्रप्रत्यस्त्रवर्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कराङ्गुलिनखोत्पन्न नारायण दशाकृत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महापाशुपतास्त्राग्निर्दग्धासुरसैनिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरास्त्रनिर्दग्धसभण्डासुरशून्यकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मोपेन्द्रमहेन्द्रादि देवसंस्तुतवैभवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हरनेत्राग्निसन्दग्धकामसञ्जीवनौषध्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमद्भागवत कूटैकस्वरूपमुखपङ्कजायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कण्ठादः कटिपर्यन्तमज्जकूटस्वरूपिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शक्तिकूटैकतापन्नकक्षदोभागधारिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मूलमन्त्रात्मिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मूलकूटत्रयकलेबरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलामृतैकरसिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलसङ्केतपालिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं
कुलाङ्गनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलान्तस्थायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कौलिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलयोगिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अकुलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं समयान्तस्थायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं समयाचारतत्परायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मूलाधारैकनिलयायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मग्रन्थिविभेदिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मणिपूरान्तरुदितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं विष्णुग्रन्थिविभेदिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं आज्ञाचक्रान्तरालस्थायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रुद्रग्रन्थिविभेदिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सहस्राराम्बुजारूढायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सुधासाराभिवर्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं तटिल्लतासमरुच्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं षट्चक्रोपरि संस्थितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महाशक्त्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कुण्डलिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं विसतन्तुतनीयस्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भवान्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भावनागम्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भवारण्यकुटारिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भद्रप्रियायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भद्रमूर्त्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भक्तसौभाग्यदायिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भक्तप्रियायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भक्तिगम्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भक्तिवश्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भयापहायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शाम्भव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शारदाराज्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शर्मदायिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शाङ्कर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीकर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं साध्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शरच्चन्द्रनिबाननायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं स्यातोदर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शान्तिमच्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निराधारायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निरञ्जनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निर्लेपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निर्मलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्यायै नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं निराकारायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निराकुलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निर्गुणायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निष्कलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शान्तायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निष्कामायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निरुपप्लवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्यमुक्तायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निर्विकारायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निष्प्रपञ्चायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निराश्रयायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्यशुद्धायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्यबुद्धायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निरवज्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निरन्तरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निष्कारणायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निष्कलङ्कायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निरुपादये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निरीश्वरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नीरागायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रागमदनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निर्मदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मदनासिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निश्चिन्तायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निरहङ्कारायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निर्मोहायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मोहनासिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निर्ममायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ममताहन्त्र्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निष्पापायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पापनाशिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निष्क्रोधायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्रोधशमन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निर्लोभायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लोभनाशिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निस्संशयायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं संशयज्ञै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निर्भवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भवनाशिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निर्विकल्पायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निराबाधायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निर्भेदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वेदनाशिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निर्नाशायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मृत्युमदन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निष्क्रियायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निष्परिग्रहायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निस्तुलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नीलचिकुरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निरपायायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं
निरच्चयायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दुर्लभायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दुर्गमायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दुर्गायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दुःखहन्त्र्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सुखप्रदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दुष्टदूरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दुराचारशमन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दोषवर्जितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वज्ञायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सान्द्रकरुणायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं समानादिकवर्जितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वशक्तिमयै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमङ्गलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सद्गतिप्रदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमन्त्रस्वरूपिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वयन्त्रात्मिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वतन्त्ररूपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मनोन्मन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं माहेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महादेव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मृडप्रियायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महारूपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महापूज्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महापातकनाशिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महामायायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महासत्त्वायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महाशक्त्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महारच्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महाभोगायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महैश्वर्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महावीर्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महाबलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महाबुद्ध्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महासिद्ध्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महायोगीश्वरेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महातन्त्रायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महामन्त्रायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महायन्त्रायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महासनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महायागक्रमाराज्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महाभैरवपूजितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महेश्वरमहाकल्प महाताण्डवसाक्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महाकामेशमहिष्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महात्रिपुरसुन्दर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चतुष्षष्ठ्युपचाराढ्यायै नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं चतुष्षष्टिकलामय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महाचतुष्षष्टिकोटियोगिनी गणसेवितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मनुविद्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चन्द्रविद्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चन्द्रमण्डलमज्जगायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चारुरूपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चारुहासायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चारुचन्द्रकलाधरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चराचरजगन्नाथायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चक्रराजनिकेतनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पार्वत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्मनयनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्मरागसमप्रभायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पञ्चप्रेतासनासीनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पञ्चब्रह्मस्वरूपिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चिन्मय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं परमानन्दायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं विज्ञानगणरूपिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ज्ञानजातृजयरूपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं धर्माधर्मविवर्जितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं विश्वरूपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं जागरिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वपञ्चै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं तैजसात्मिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सुप्तायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं प्राज्ञात्मिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं तुर्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वावस्थाविवर्जितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सृष्टिकर्त्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मरूपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गोप्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गोविन्दरूपिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं संहारिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रुद्ररूपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं तिरोधानकर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ईश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सदाशिवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अनुग्रहदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पञ्चकृत्यपरायणायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भानुमण्डलमध्यस्थायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भैरव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भगमालिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्मासनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भगवत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पद्मनाभसहोदर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं उन्मेषनिमिषोत्पन्नविपन्नभुवनावल्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सहस्रशीर्षवदनायै नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं सहस्राक्षै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सहस्रपदे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं आब्रह्मकीटजनन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वर्णाश्रमविदायिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निजाज्ञारूपनिगमायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पुण्यफलप्रदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रुतिसीमन्तसिन्दूरीकृतपादाब्जधूलिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सकलागमसन्दोहसुक्तिसम्पुटमौक्तिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पुरुषार्थप्रदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पूर्णायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भोगिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भुवनेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अम्बिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अनादिनिधनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हरिब्रह्मेन्द्रसेवितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नारायण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नादरूपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नामरूपविवर्जितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कार्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीमच्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हृद्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हेयोपादेयवर्जितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं राजराजार्चितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं राज्ञै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रम्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं राजीवलोचनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रञ्जन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रमण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रस्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रणत्किङ्किणिमेखलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं राकेन्दुवदनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रतिरूपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रतिप्रियायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रक्षाकर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं राक्षसज्ञै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रामायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रमणलम्पटायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं काम्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामकलारूपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कदम्बकुसुमप्रियायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्याण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं जगतीकन्दायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं करुणारससागरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कलावत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कलालापायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कान्तायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं
कादम्बरीप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वरदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वामनयनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वारुणीमदविह्वलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विश्वादिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वेदवेद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विन्ध्याचलनिवासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विधात्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वेदजनन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विष्णुमायायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विलासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्षेत्रस्वरूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्षेत्रेस्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्षेत्रक्षेत्रज्ञपालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्षयवृद्धिविनिर्मुक्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्षेत्रपालसमर्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विजयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विमलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वञ्जायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मन्दारुजनवत्सलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाग्वादिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वामकेश्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वह्निमण्डलवासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भक्तिमत्कल्पलतिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पशुपाशविमोचन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं संहृताशेषपाषण्डायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सदाचारप्रवर्तिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तापत्रयाग्निसन्तप्तसमाह्लादनचन्द्रिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तरुण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तापसाराज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तनुमज्जायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तमोपहायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चित्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तत्पदलक्ष्यार्दायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चिदेकरस्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वात्मानन्दलवीभूतब्रह्मज्ञानन्दसन्तत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं परायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रत्यक्षितिरूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पश्यन्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं परदेवतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मध्यमायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वैखरीरूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भक्तमानसहंसिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं
कामेश्वरप्राणनाट्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कृतघ्नायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामपूजितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शृङ्गाररससम्पूर्णायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जालन्धरस्थितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भोज्यानपीठनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बिन्दुमण्डलवासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रहोयागक्रमाराज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रहस्तर्पणतर्पितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सज्जःप्रसादिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विश्वसाक्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं साक्षिवर्जितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं षडङ्गदेवतायुक्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं षड्गुण्यपरिपूरितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्यक्लिन्नायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं निरुपमायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं निर्वाणसुखदायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्याषोडशिकारूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीकण्ठार्धशरीरिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रभावत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रभारूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रसिद्धायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं परमेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मूलप्रकृत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अव्यक्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं व्यक्ताव्यक्तस्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं व्यापिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विविधाकारायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विद्यास्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महाकामेशनयनकुमुदाह्लादकौमुद्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भक्तहार्दतमोभेदभानुमद्भानुसन्तत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिवदूत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिवाराज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिवमूर्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिवङ्कर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिवप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिवपरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिष्टेष्टायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिष्टपूजितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अप्रमेयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वप्रकाशायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मनोवाचामगोचरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चिच्चक्त्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं चेतनारूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जडशक्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जडात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गायत्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं व्याहृत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं संज्ञायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं द्विजवृन्दनिषेवितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तत्त्वासनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तस्मै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तुभ्यं नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अय्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पञ्चकोशान्तरस्थितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं निस्सीममहिम्ने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्ययौवनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मदशालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मदगूर्णितरक्ताक्षै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मदपाटलगण्डभुवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चन्दनद्रवदिग्धाङ्ग्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चाम्पेयकुसुमप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुशलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कोमलाकारायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुरुकुल्लायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलकुण्डालयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कौलमार्गतत्परसेवितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुमारगणनादाम्बायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तुष्ट्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पुष्ट्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धृत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शान्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वस्तिमत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं काञ्च्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नन्दिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विघ्ननाशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तेजोवत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिनयनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लोलाक्षै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हंसिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मात्रे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मलयाचलवासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुमुख्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नलिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुभ्रुवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शोभनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुरनायिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं
कालकण्ठ्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कान्तिमत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्षोभिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सूक्ष्मरूपिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वज्रेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वामदेव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वयोवस्थाविवर्जितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सिद्धेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सिद्धविद्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सिद्धमात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं यशस्विन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं विशुद्धिचक्रनिलयायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रक्तवर्णायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिलोचनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कट्वाङ्गादिप्रहरणायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वदनैकसमन्वितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पायसान्नप्रियायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्वक्स्थायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पशुलोकभयङ्कर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अमृतादिमहाशक्तिसंवृत्तायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं डाकिनीश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अनाहताब्जनिलयायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्यामाबायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वदनद्वयायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दंश्रोज्ज्वलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अक्षमालादिधरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रुधिरसंस्थितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कालरात्र्यादिशक्चौघवृतायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं स्निग्धौदनप्रियायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महावीरेन्द्रवरदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं राकिन्यम्बास्वरूपिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मणिपूराब्जनिलयायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वदनत्रयसंयुतायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वज्रादिकायुधोपेतायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं डामर्यादिभिरावृतायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रक्तवर्णायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मांसनिष्ठायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गुडान्नप्रीतमानसायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं समस्तभक्तसुखदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लाकिन्यम्बास्वरूपिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वादिष्टानाम्बुजगतायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चतुर्वक्त्रमनोहरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शूलाजायुधसम्पन्नायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पीतवर्णायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं
अतिगर्वितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मेधोनिष्ठायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मधुप्रीतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बन्दिन्यादिसमन्वितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दज्जन्नासक्तहृदयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं डाकिनीरूपधारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मूलाधाराम्बुजारूढायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पञ्चवक्त्रायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अस्थिसंस्थितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अङ्कुशादिप्रहरणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वरदादिनिषेवितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मुद्गौदनासक्तचित्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं साकिन्यम्बास्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं आज्ञाचक्राब्जनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शुक्लवर्णायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं षडाननायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मज्जासंस्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हंसवती मुख्यशक्तिसमन्वितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हरिद्रानैकरसिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हाकिनीरूपधारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सहस्रदलपद्मस्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्ववर्णोपशोभितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वायुधधरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शुक्लसंस्थितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वतोमुख्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वौदनप्रीतचित्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं याकिन्यम्बास्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वाहायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अमच्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मेधायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सृच्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्मृत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनुत्तमायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पुण्यकीर्तये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पुण्यलभ्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पुण्यश्रवणकीर्तनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पुलोमजार्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बन्धमोचन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बन्धुरालकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विमर्शरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वियदादिजगत्प्रसवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वव्याधिप्रशमन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं
सर्वमृत्युनिवारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अग्रगण्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अचिन्त्यरूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कलिकल्मषनाशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कात्यायन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कालहन्त्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कमलाक्षनिषेवितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ताम्बूलपूरितमुख्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दाडिमीकुसुमप्रभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मुरुगाक्षै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मोहिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मुक्त्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मृडान्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मित्ररूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्यतृप्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भक्तनिधये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नियन्त्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं निखिलेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मैत्र्यादिवासनालभ्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महाप्रलयसाक्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पराशक्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं परानिष्ठायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रज्ञानगणरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं माद्वीपानलसायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मत्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मातृकावर्णरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महाकैलासनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मृणालमृदुदोर्लतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महनीयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दयामूर्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महासाम्राज्यशालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं आत्मविद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महाविद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीविद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामसेवितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीषोडशाक्षरी विद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिकूटायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामकोटिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कटाक्षकिङ्करीभूतकमलाकोटिसेवितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिरस्थितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चन्द्रनिभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पालस्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं इन्द्रधनुःप्रभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हृदयस्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रविप्रख्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिकोणान्तरदीपिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं
दाक्षायण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दैत्यहन्त्र्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दक्षयज्ञविनाशिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दरान्दोलितदीर्घाक्षै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दरहासोज्ज्वलन्मुख्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गुरुमूर्तये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गुणनिधये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गोमात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गुहजन्मभुवे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देवेश्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दण्डनीतिस्थायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दहराकाशरूपिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रतिपन्मुच्यराकान्ततिथिमण्डलपूजितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कलात्मिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कलानादायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं काव्यालापविनोदिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सचामररमावाणी सव्यदक्षिणसेवितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं आदिशक्त्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अमेयायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं आत्मने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं परमायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पावनाकृतये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अनेककोटिब्रह्माण्डजनन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दिव्यविग्रहायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीङ्कार्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं उगुह्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कैवल्यफलदायिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिजगद्वन्द्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिमूर्त्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिदशेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्र्यक्षर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दिव्यगन्धाढ्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सिन्दूरतिलकाञ्चितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं उमायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शैलेन्द्रतनयायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गौर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गन्धर्वसेवितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं विश्वगर्भायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वर्णगर्भायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अवरदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वागीश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अपरिच्छेद्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ज्ञानगम्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ज्ञानदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ज्ञानविग्रहायै नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्ववेदान्तसंवेद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सच्चिदानन्दस्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लोपामुद्रार्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लीलाक्लुप्तब्रह्माण्डमण्डलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अदृश्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दृश्यरहितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विघ्नात्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वेद्यवर्जितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं योगिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं योगदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं योग्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं योगानन्दायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं युगन्धरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं इच्छाशक्तिज्ञानशक्तिक्रियाशक्तिस्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाधारायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुप्रतिष्ठायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सदसद्रूपधारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अष्टमूर्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अजाजैत्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लोकयात्राविदायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकाकिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भूमरूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ ऐं ह्रीं श्रीं निर्द्वैतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं द्वैतवर्जितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अन्नदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वसुदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वृद्धायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मात्मैक्यस्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बृहच्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ब्राह्मण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ब्राह्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मानन्दायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बलिप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भाषारूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बृहस्सेनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भावाभावविवर्जितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुखाराज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शुभकर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शोभनासुलभागच्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं राजराजेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं राज्यदायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं राज्यवल्लभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं राजत्कृपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं राजपीठनिवेशितनिजाश्रितायै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं राज्यलक्ष्म्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कोशनादायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चतुरङ्गबलेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं साम्राज्यदायिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सच्चसन्दायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सागरमेखलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दीक्षितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दैत्यशमन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वलोकवशङ्कर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वार्थदात्र्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सावित्र्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सच्चिदानन्दरूपिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं देशकालपरिच्छिन्नायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वगायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमोहिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सरस्वत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शास्त्रमय्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गुहाम्बायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गुह्यरूपिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वोपाधिविनिर्मुक्तायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सदाशिवपतिव्रतायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सम्प्रदायेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं साधुने ॐ यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गुरुमण्डलरूपिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलोत्तीर्णायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भगाराज्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मायायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मधुमत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मह्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गणाम्बायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गुह्यकाराज्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कोमलाङ्ग्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गुरुप्रियायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वतन्त्रायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वतन्त्रेस्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दक्षिणामूर्तिरूपिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सनकादिसमाराज्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शिवज्ञानप्रदायिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चित्कलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं आनन्दकलिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रेमरूपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रियङ्कर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नामपारायणप्रीतायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नन्दिविद्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नटेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मिथ्याजगदधिष्ठानायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मुक्तिदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं
मुक्तिरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लास्यप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लयकर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लज्जायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रम्भादिवन्दितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भवदा वसुधावृष्ट्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पापारण्यदवानलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दौर्भाग्यतूलवातूलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जराध्वान्तरविप्रभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भाग्याब्धिचन्द्रिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भक्तचित्तकेकिगणागणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रोगपर्वतदम्बोलये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मृत्युदारुकुटारिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महाकाल्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महाग्रासायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महाशनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अपर्णायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चण्डिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चण्डमुण्डासुरनिषूदिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्षराक्षरात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वलोकेश्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विश्वधारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिवर्गदात्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुभगायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्र्यम्बकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिगुणात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वर्गापवर्गदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शुद्धायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जपपुष्पनिभाकृत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वोजोवच्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं द्युतिधरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं यज्ञरूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रियव्रतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दुराराज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दुरादर्शायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पाटलीकुसुमप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मेरुनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मन्दारकुसुमप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वीराराज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विराड्रूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विरजसे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विश्वतोमुख्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रत्यग्रूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पराकाशायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्राणदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्राणरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मार्ताण्डभैरवाराज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं
मंत्रिणी न्यस्तराज्यदुरे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरेस्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जयसेनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं निस्त्रैगुण्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं परापरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सच्चिज्ञानानन्दरूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सामरस्यपरायणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कपद्दिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कलामालायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामदुगे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कलानिधये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं काव्यकलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रसज्ञायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रससेवदये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पुष्टायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पुरातनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पूज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पुष्करायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पुष्करेक्षणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं परस्मै ज्योतिषे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं परस्मै दाम्ने नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं परमानवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं परात्परायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पाशहस्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पाशहन्त्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं परमन्त्रविभेदिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मूर्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अमूर्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनित्यतृप्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मुनिमानसहंसिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सत्यव्रतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सत्यरूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वान्तर्यामिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सच्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ब्रह्माण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मणे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जनन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बहुरूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बुधार्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रसवित्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रचण्डायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं आज्ञायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रतिष्ठायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रकटाकृत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्राणेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्राणदात्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पञ्चाशत्पीठरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विशृङ्खलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विविक्तस्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वीरमात्रे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वियत्प्रसवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मुकुन्दायै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं मुक्तिनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मूलविग्रहरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भावज्ञायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भवरोगज्ञै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भवचक्रप्रवर्तिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं छन्दस्सारायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शास्त्रसारायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मन्त्रसारायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तलोदर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं उदारकीर्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं उद्दामवैभवायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वर्णरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जन्ममृत्युजरातप्तजनविश्रान्तिदायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वोपनिषदुद्गुष्टायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शाञ्चतीतकलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गम्भीरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गगनान्तस्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गर्वितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गानलोलुपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्पनारहितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं काष्ठायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अकान्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कान्तार्धविग्रहायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कार्यकारणनिर्मुक्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामकेलितरङ्गितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कनत्कनकताटङ्कायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लीलाविग्रहधारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अजायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्षयविनिर्मुक्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मुग्धायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्षिप्रप्रसादिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अन्तर्मुखसमाराज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बहिर्मुखसुदुर्लभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रय्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिवर्गनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिस्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरमालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं निरामयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं निरालम्बायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वात्मारामायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुधाश्रुत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं संसारपङ्कनिर्मग्नसमुद्धरणपण्डितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं यज्ञप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं यज्ञकर्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं यजमानस्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धर्माधारायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धनाध्यक्षायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धनधान्यविवर्धिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विप्रप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विप्ररूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विश्वभ्रमणकारिण्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं विश्वग्रासायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विद्रुमाबायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वैष्णव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विष्णुरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अयोनये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं योनिनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कूटस्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वीरगोष्ठिप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वीरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नैष्कर्म्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नादरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विज्ञानकलनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विदग्धायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बैन्दवासनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तत्त्वादिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तत्त्वमय्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तत्त्वमर्धस्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सामगानप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सौम्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सदाशिवकुटुम्बिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सव्यापसव्यमार्गस्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वापद्विनिवारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वस्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्वभावमधुरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धीरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धीरसमर्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चैतन्याद्यसमाराज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चैतन्यकुसुमप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सदोदितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सदा तुष्टायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं तरुणादित्यपाटलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दक्षिणाराज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धरस्मेरमुकाम्बुजायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कौलिनीकेवलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनर्घकैवल्यपददायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्तोत्रप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं स्तुतिमत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रुतिसंस्तुतवैभवायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मनस्विन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मानवच्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महेश्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मङ्गलकृत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विश्वमात्रे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जगद्धात्रै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विशालाक्ष्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विरागिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रगल्भायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं परमोदारायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं परामोदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मनोमय्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं व्योमकेश्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं विमानस्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वज्रिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वामकेश्वर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पञ्चयज्ञप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पञ्चप्रेतमञ्चादिशायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पञ्चम्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पञ्चभूतेश्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पञ्चसङ्ख्योपचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शाश्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शाश्वतैश्वर्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शर्मदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शम्भुमोहिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धरसुतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धन्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धर्मिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं धर्मवर्धिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लोकातीतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गुणातीतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वातीतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शमात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बन्धूककुसुमप्रख्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बालायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लीलाविनोदिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुमङ्गल्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुखकर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुवेशाढ्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुवासिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुवासिन्यर्चनप्रीतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अशोभनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शुद्धमानसायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बिन्दुतर्पणसन्तुष्टायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पूर्वजायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुराम्बिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दशमुद्रासमाराज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुराश्रीवशङ्कर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ज्ञानमुद्रायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ज्ञानगम्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ज्ञानज्ञेयस्वरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं योनिमुद्रायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिकण्डेश्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिगुणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अम्बायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिकोणगायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनगायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अद्भुतचारित्रायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाञ्छितार्थप्रदायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अभ्यासातिशयज्ञातायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं षडद्वातीतरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अव्याजकरुणामूर्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अज्ञानध्वान्तदीपिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं आबालगोपविदितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वानुल्लङ्घ्य शासनायै नमः। ॐ
श्रीचक्रराजनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमत्त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीशिवायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिवशक्त्यैक्यरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ललिताम्बिकायै नमः। ॐ श्रीललिता सहस्रनामावली समाप्ता। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं श्रीमात्रे नमः।